शादी हो गए हे, मोर लइका हवय याद हे। अच्छा, गुड़िया। यार, जय जोहार संगवारी हो। आज हमन पहुंच गए प्रभात टाकीज रायपुर, जिहां लगे पप्पू के शादी में भारी टेंशन। तो बात करबो ना पप्पू अउ ओकर होने वाली दुल्हन से। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत, हमर साथ में पप्पू भाई हे, एकर शादी में का का टेंशन हे, तेला हमन जानथन भाई से। तो नमस्कार भैया, आप मन के स्वागत हे। सब्बो झिन ला जय जोहार, नमस्कार, राम राम, प्रणाम। तो फाइनली आज भैया बड़े टाकीज मा आप मन के टेंशन आ गए हे, तो टेंशन के बारे में बता दो, किस प्रकार आप मन ला दर्शक मन के जो प्यार मिलिस ओकर बारे में। दर्शक मन तो काफ़ी अच्छा, मतलब कि रिस्पॉन्स दिस हे, अच्छा मया दुलार दिस हे, तब तो ये जगह म हन हमन। जी। और आगे हमन ला आगे पहुँचाही मया देके, ये आशा है हमन ला। उम्मीद करथन कि बहुत हमन ला दर्शक मन और आगे लेके जाए, देखे पिक्चर ला, आए सब कोई। और एक अभी पिक्चर के दौरान में लाइट गोल हो गई रिहिस हे भाई, तो ऐसे रिहिस हे कि लोग मन उठ के चल देथे, दो बार ले होइस त। जी। तो बैठ के देखत रिहिस हे फिल्म ला, सब कोई ला टेंशन रिहिस हे कि लाइट आही, फिर पूरा देखबो पिक्चर ला करके। तो ओकर से समझ में आत रिहिस कि ओमन ला अच्छा लगत हे फिल्म ह, तब रुके हवे करके। जैसे कि आप मन के हम पूरा शादी के हे मन ला रिक्रिएट करो आप मन ह, हाँ। सिनेमा घर में। हाँ। आप मन के शादी होत नहीं होय? मोर शादी हो गए हे, मोर लइका हवय याद हे। अच्छा, गुड़िया भी साथ में है तो, भाई है, तो लइका है। अभी रियल शादी अउ हे बड़े टाकीज और पर्दा वाला शादी में कैसे लगिस? का अंतर रहिस हे? पर्दा वाले शादी में, अब वो पर्दा वाले है जी। रियल वाले शादी है ये दे, रियल तो वाले शादी में रियल वाला शादी। इनाम मिल जाते हैं। हाँ, कैसे मिला? पप्पू की शादी में भारी टेंशन। तो मैं, ये आप मन के पहला प्रोजेक्ट है बड़े पर्दा में। तो एकर पहले आप मन ला, वो हमन देखेन छोटे छोटे हैं यूट्यूब में। अभी एक्सपीरियंस कैसे रहिस आप मन के? एक्सपीरियंस तो सर ऐसे मुख्य भूमिका में पहली बार करे हन ना, जी। तो थोड़ा सा डर रहा है कि कुछ चीज़ जो गलती मत कर डारबो करके, लेकिन सब सपोर्टिव रहिस तो ठीक ठाक कर दे, निकल गिस अच्छा। आप मन के कुछ एक्टिंग में कुछ दिक्कत ऐसे? ऐसे तो कुछ नहीं रहिस हे, बहुत अच्छा से काम भी हो रहिस हे। और ऐसे शूट चले ना तो कभी कभी ऐसे रहिस ना कि एक टेक में कंप्लीट हो जात रहिस हे, तो मैं कहूँ एक ही टेक में हो गई, तो सर मतलब बोलो सर एक बार दिखा दो, दिखा दो, तो मैं बोला था ना हो गई कंप्लीट, ऐसे करके हो, मतलब कि हो है कुछ कुछ सीन। बाकी बहुत अच्छा से होए, कुछ ऐसे प्रॉब्लम नहीं रहिस हे। अब हम अभी तो देखें तो मोला तो अच्छा लगत हे, बाकी पब्लिक मतलब पसंद आथे कि नहीं, वो मन के ऊपर है। जैसे आप मन शूटिंग होत हो देखे, छोटे छोटे पार्ट में देखे हो, अब पूरा पिक्चर ला बड़े पर्दा में देखे हो, तो कैसे रहिस हे? एक्चुअली मैं है ना, जब स्क्रिप्ट पढ़े ना तो पूरा जो स्टोरी ला इमेजिन कर डार रहे, तो मोला पता रहिस हे कि एकर बाद ये होही, यहाँ होही, बस वो कटिंग कहाँ से लगे ये नहीं पता रहिस हे। तो बहुत अच्छा लगिस और बड़े पर्दा में देखना ही बहुत बड़ी बात है अपन आप ला, तो बहुत। और जैसे कि अब रोल की बात करूँ तो ये जो रोल आप मतलब ऑफर कैसे होइस? ये रोल के ऑडिशन चलत रहिस कोरबा में, तो मोला पता चलिस कि ऑडिशन चलत हे करके। मैं बोले लगना नहीं लगना एक बात, एक बार ऑडिशन देवा के आथों। तो मैं ऑडिशन गे रहेंव, ऑडिशन में देवाए गे रहेंव और घर भी आ गे रहेंव। तो फिर शाम को ही फोन आके बोलिस कि मैं सेलेक्ट हो गई हूँ करके। तो ऐसे मोला ये मूवी मिली। आप मन के सिलेक्शन कैसे होइस? मोर सिलेक्शन तो का है, भैया मोला फोन करिस हे, मोर दरअसल कॉमेडी वीडियो देखे, मोला बताइस कि भाई तोर कॉमेडी वीडियो देखथों मैं, हाँ, मोला बहुत अच्छा लगथे, मैं तोर एक ठो पिक्चर बनात हों मैं, हाँ, पप्पू की शादी में भारी टेंशन करके, ओमा तोर लिए रोल है बोलिस, आबे का करके। तो फिल्म में काम करे बर यार, हम तो यूट्यूब वाले मन थोड़ा उत्सुक रहथन कि छोटे स्तर में बनाथन, मोबाइल वोबाइल में यूट्यूब बनात रहथन, फिर अभी फिल्म में काम कर रहे हैं करके खुश रहेंव। आ रहेंव यहाँ आए, फिर कुछ कुछ मोर से पूछिस, समझो एक ऑडिशन होइस छोटे से मोर। फिर ओकर बाद में भैया बोलथे कि तैं एकदम फाइनल हस, तो तैं ही लीड कैरेक्टर हस करके। फिर तो थोड़ा झटका लगिस मोला कि अरे लीड कैरेक्टर मिलत हे करके। सरप्राइज हो गए आप मन। हाँ। और जैसे कि हमन देखेन कि हमेशा खासकर हमारे समाज में ये चीज देखे मिलथे, हाँ। लड़की खोजे और बहुत तकलीफ जाथे। तो आप मन जब आपके रियल शादी होत तो कैसे रहिस हे? मोर रियल शादी तो मोला भगवान के दुआ से बिना खोजे मिल गई रहिस हे, लव मैरिज रहिस हे, मैं बीच खोज डार रहेंव ओला। बाकी बतौर फिल्म में आप मन के टेंशन रहिस हे? बस पिक्चर में टेंशन रहिस हे, बाकी रियल लाइफ में तो नहीं है टेंशन। आप मन सीनियर कलाकार पप्पू जी से जैसे साथ में आपके स्क्रीन शेयर करे हो, हाँ। ओकर मन के कुछ अनुभव मिलिस आप मन ला? हाँ, बहुत कुछ अनुभव मिलिस हे। वो मंच के कलाकार है सर, हाँ, और बहुत लेजेंड है। वो जितना सारा वो पिक्चर और वीडियो बनाए होही, शायद हमन देख नहीं पाए होबो, उतना सारा वो काम करे सर, ओला बचपन से देखत हन हमन, तो हमारे लिए सौभाग्य के बात रहिस हे कि ओकर साथ में हम काम करें और बहुत अच्छा, बहुत कुछ सीखे ल भी मिलिस। दर्शक मन से का बोलना चाहो आप मन? दर्शक मन एक बार फिल्म ला देखे जरूर आओ और एक बार देख लू तो आप मन ला समझ आही कि फिल्म कैसे है करके। और आशा करता हूँ कि एक बार आप मन अगर कीमती समय निकाल के देखे ला आ जाहू तो रिपीट आहू, वहू फैमिली के साथ में, और चार आदमी ले बोलहू कि पिक्चर ला देखे जाहू करके। पिक्चर ऐसे है। जी सर, बहुत बहुत धन्यवाद अपन समय दे कर ले। तो ये रहिस संगवारी हो पप्पू के शादी में भारी टेंशन के मुख्य किरदार और बहुत सुघर गोठ बात करे। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो कैसे कमेंट करू और अगर वीडियो अच्छा लगे तो हमर चैनल लाइक, फॉलो जरूर करू। मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार।